काकी, काकी वो। काय हो? काय करत हो? बइठे रह, बइठबे। आ, बइठेच बर तो आवत हवन। त बिहना कन के कहाँ गे रहे? बुता काम म काय करबे? बुता होलिस त आत हन। चल आवा बइठा। चल आ नोनी। का साग रांधे दुर्गा? भिंडी बनाए हंव खट्टा म। हमरो घर तो बनाए हव, फेर रंग ढंग नइ हे। अई, आज स्कूल नइ गे का हो? गे रहिसे स्कूल, जल्दी आ गे। कोन कक्षा म पढ़थस बेटी? तीसरी। बने पढ़े का? केहे नइ लागय वो, बने पढ़थे हमर लइका ह। अई, ला ना वो चाय ला, काय करत हस तहूँ हा? हाँ, लावत हंव। जब देख तब भड़क भड़क चिल्लात रहिथे। अच्छे। ये दा गे वो। यहाँ नइ लागे रहितिस, चाय ह फोकट बनवाए हंव। वाह, ला ना चाय ला, कइसे नइ लागी? तहूँ बइठे बर आता, चाय नइ पीबे? अई, तोर माँ ल दे दे ना चाय। ते कइसे चाय नइ पियत हस रे? पियत हंव तो। ए टूरी के त अइसनेच हे, चुप रे, चुपचाप चाय ला पी। का हो गे? काबर गारी देवत हस? का हो गे बेटी? ए टूरी के त अइसनेच हे, बिस्कुट उस्कुट बिना चाय ला नइ पियय। ले हो, काहीं नइ हो, लइका मन अइसनेच पदोथे तो काय करबे? अउ ओ राधा, बिस्कुट ला दे लइका बर। अउ माते में नइ केहेन तभो बिस्कुट ला काबर मंगाय बिना जबान के? चुप रे। अई लान ना वो, चाय जुड़ा गे, कतका बेर लानबे? बिस्कुट लानही तेला चुपचाप खा लेबे, नाटक मत मारबे। बिस्कुट ह सिरा गे हे माँ। भइगे टूरी, चाय ला चुपचाप पी। पियत हंव तो। भइगे वो, राहन दे के टूरी मरही, चाय ला अइसने पीही। नहीं वो होही। देख ना वो पठेरा माढ़े होही, काली से लानिस कखो सिरा जाही। एकर मारे ना कुछु ह नइ बचय, घर वाले मन खाय चाहे झन खाय, पारा वाले मन ला लान लान के बोजवात रहिथे। ए दे। ये ले बेटी। ये ले अब बोज बिस्कुट बिस्कुट करत रहिस, खा अब। मैं कहाँ मंगाएंव? चुपचाप नइ खा सकस। गहना देखा का के देखा कि। अई हाव या, भुला गे रेहेंव, बने याद दिलाएच। राधा। फेर का खंगे कर? हाँ दीदी। तो चढ़ावा गहना मन ला नइ देखाय देन, हमू मन ला देखा दे ना। अई बने गरू हेवय वो, फेर अइसनेच हमर बहिन बेटी बर तको ले रहेन हमन। त मैं कहे रहे हंव, नया डिजाइन के लिहा वो बने, अभी नवा नवा उतरे के क्या तब हर। लेवन त माँ, ए ह तो मोर मायके डहार के हरय। अभी तुहू मन तो कुछु नइ ले हव, ले लेबो बाद में नया डिजाइन के। कइसे दीदी? हाय, तुमन अभी नइ ले हव वो? ले डरे हन वो, हारे भरत बाचे हे दई। नइ माँ, मंगलसूत्र भर ल त ले हस, सबो चीज ह तो बाचेच हे। ए, ऑर्डर तो दे हन, आही त खुदे बताही। 3 महीना त हो गे अइसने कहात, पता नहीं कब आही ता। एकर नहीं, आजकल जादा हो गे हे, आवन दे बताहा। धरे जा अपन बिस्कुट ला। हाँ। हाँ, खाए अब बोज ओला। ले काकी, जावत हवन, अब्बड़ बेरा होगे वो। ले जावा, अउ आबे। आबे नोनी। हाँ। वो, कप ला लेग ना। बिना कहे कप मन ला घलोक नइ लेगा। कोनो आथे तेला चाय पानी दे बर घलोक जियान ह पड़थे। खात बोजाथे ततकेच भरे। हाँ, त काला पीसे ओमन हा? भारी जियान परथे कहात हस। हाँ, बिस्कुट ल ओकरे सेती नइ देवत रहेच। हाँ, त रोज रोज लाके कोन हा बोजवात होही? अई, काबर नइ बोजवाबो? हमू जाथन त हमू बोज के आथन। हाँ, तो नइ हे तोर घर में खाए बर, तभे जाथस तेहा जनवाए बर एकर ओकर घर। सरी दुनिया ला तिही जनवावत हस। काला जनवाए हँव, बता तो। सब ला बतावत हस, देला नइ ले, देला नइ ले कहिके, अउ काला कहिथस? हाँ, त तेहा कइसे कहात रहे हस, नवा डिजाइन के लेतिस कहिके? तेहा तो ओतको ल नइ लेके दे हस। बने केहेंव, जा। आजकल कोनो ल काहीं कही मत, खात पियत परे रह, काहीं कहात हस तभो चाल करथे। सही म ताय काकी। सही म काकी, तुँहर घर के अत्तीच हे वो, हमू ल कहिथे हमर सास ह, फेर हम एको दिन पलट के जवाब ओला नइ दे हवन। नहीं, मैं काय केहेंव दुर्गा, काय केहेंव बता न तिही ह, नहीं, हमन अपन में गोठियावत हन, अउ का जरूरत बीच में बोले के, अई? इही ह कहावत हे वो, बने सास ल बने बहू नइ मिलय, अउ बने बहू ल बने सास नइ मिलय, तेन ह सही बात हे। तभे सियान मन कहावत बनाए हे। हाँ हो काकी, बने कहात हस। देखे नइ हस, बिस्कुट का तला घलोक दे बर ओकर जियान परत रहिस हे। कालीच लाए हँव, कखन सिरा गे कहा। अपन भरे बर त वइसने करथे, दे बर नइ रहय त। मोही ल खुद शर्मिंदा लागिस काकी, फोकट मांग परेंव तइसे लागत रहिस वो। ते काबर सोचथस ओ? ओकर तो ओइसने आदत हे। देखे नइ हस? गहना बर, हार बर घलो कहत रहिस, "नइ लेवत हे, नइ लेवत हे," कहिके, लेबो त हम दो दिन धरा पीट दी, डिंगरी निकते हे। मटमटही गा त। हवय तो मटमटही, रेंगथे तभो मटर मटर करत रहिथे। त ओकरे सेती काहीं कहाव नहीं। कहिथव ना, देखे नइ हस, मुंह फुलो के बइठे रहिथे। गोठियावय नहीं। सही म ताय काकी, तुंहर घर के अत्तीच हे वो, तभो ल धर के मुड़केटेच के लइक हेवय। सही म दीदी। त वो धर के बने धसाच के लइक हेवय। ए रुक ना दीदी, कहाँ जात हस ओ? पाछू पाछू काबर आथस दई? रुक ना ओ, मुरकेटबे दीदी। जावत हन तो दई। रुक ना दीदी, कहाँ जात हस ओ? आ ना धसाबे। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला नवरात्रि पर्व के गाड़ा गाड़ा बधाई। संगवारी हो, ये वीडियो ला आप मन यहाँ तक देखे, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। वीडियो अगर आप मन ला अच्छा लगे होही त लाइक करे बर झन भुलाहू, कमेंट करके बताहू कि वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, अउ आप मन ला कौन से प्रकार की वीडियो चाहिए आगे, या कौन से टॉपिक में चाहिए, उहू ला कमेंट करू। कोशिश करबो हमन वो टॉपिक में वीडियो ला बना के लाबो, अउ अपन संगी साथी मन का वीडियो ला भेजू आप मन ह। अउ अइसने ही मया दुलार जइसे आप मन अभी तक बनाए हव, ओइसने बनाए रखू। बहुत ही अच्छा लगथे संगवारी आप मन के कमेंट पढ़ के, त कमेंट करे बर झन भुलाहू। त संगवारी हो, मिलबो अगला वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। लान वो चाय ला। ते चढ़ाव गहना ल देखा कहत रहिस। अउ यहू आय। लेवव ना ता माँ, ये तो मोर मइके डहार के हरे ना। अभी तो तुहू मन लहा ना, नहीं हो रहा है। अई, हमू जाथन त हमू बोज के आथन। हाँ, त कोन ह रोज रोज ला के बोजवात होही? चलो फिर से, वन, टू, थ्री, स्टार्ट। आजकल कोनो, आजकल कोनो काहीं कही घलोक मत, खात पियत परे रह। आजकल कोनो काहीं कही मत, कहात हस तभो। आओ काकी, बने कहात हस। हाँसत हस। मही ल खुद शर्मिंदा लागत रिहिस काकी। अच्छा, बोल फिर से, वन, टू, थ्री, स्टार्ट। मही ल खुद शर्मिंदा लागत रिहिस। वो मही नहीं। काला बोलूं?